अर तो हमें आराम भी है, कौन दे बिरांड ने, बीड़ी ए पीणी पड़ेगी। प्रदीप, प्रदीप। के है बाबू? उरै आ न मेरे लेक बे। बोल। तेरे नै इसा तण्या क्यों खिंड्या है? करड़ा काम कर राख्या बे, कड़ै तण्या खड़्या हूँ, गात में तो मन्नै जान नहीं छोड़ राखी, डोलू हाँ मोस दिया जिंदगी का मेरा, फिर भी न्यू का तण्या खड़्या, मर जाऊं के जमा न्यू। मैं न्यू कहूँ किमे काम धंधा कर ले। पूरा क्या था बैठ गया, यो त्रिपाल सामटणा था। कर आने दे काम। कड़ै जागा इबे? ओ बाबू, मेरी बात सुन ले, तन्नै काम बताया था, ट्रैक्टर के ऊपर को हाथ मार दे, मन्नै सारा के ऊपर को हाथ मारा, देख दिया, इब इसका तिरपाल कट्ठा कर दूं। हाथ कोन मारणा, वो रम धो दे सुथरी ढाल, अर रम धो के तेल ला दे उनके। बाबू, काम बतेरा पड़्या है, वो कर लेण दे इसनै, मन्नै घरां भी जाणा है फेर। बेबे, तू तो तीसरे दिन थारे घरां आ जाई रै, इब इसा के काम हो गया? स्याणा, इसनै यो घर कोन दिखदा, इसनै तो बस अपणा अपणा घर दिखै सै। क्यां तै दिखै अपणा अपणा घर? मेरी माँ का फोन आ गया था, बोली बेटी बाजार में चाल लांगे, सामान ल्याणा है। थारे घर में तो किमे है कोनी, सामान भी ना ल्याऊं। अच्छा, सामान ल्याण खातर तू तेरी माँ के धोरै ओड़ बाजार में जागी है? फिर जाऊं क्यां तै कोनी, एक और भी घर में काम करणा है, उससे करवा लियो। स्याणी ना बणै, इसकी बुआ की कोथळी दे के आओगा यो। ठीक सै, पहली तो मर रहा था उनका बुड्ढा, इब आण काण खोल के नहीं खोल है। मेरे लिए काम जरूरी है, के ओड़ै जाणा जरूरी है पहले? छोरी का जाणा जरूरी सै, साल भर में त्योहार आवै सै, कौण कोनी बाट देखदा। बाबू चल्या जागा, के इसे नै घालणा जरूरी है ओड़ै? तेरा बाबू ना जावै, छोरा जागा, यानी कि उसका भतीजा। फेर दूसरा भी है भतीजा, वो चल्या जागा। के बात है? ए माँ, मेरी बात सुण ले, रोळा ना करै। देख, मन्नै तो पूरी जिंदगी रोटी इसके धोरै खाणी है, तू उसनै और किसे नै भेज दे, अच्छा बाबू चल्या जागा। मन्नै तो मेरी सुसराड़ जाणा है। हाँ, हाँ, ओहो, अच्छा। बाबू मारै क्यां तै तो? सुसराड़ पहले हुई थी के तेरी बुआ पहले ब्याही थी? तो फिर बाबू, बुआ कै तो रोजे जाए रहो। हाँ, इब ओड़ै तो फोन आएगा तो जावां कोनी। अच्छा, ओड़ै जरूरी नहीं है, ओड़ै जरूरी है जो कोथळी दे के आणी है। बाबू, खामखा की बहस करण लाग रहे हो, कोथळी दो दिन पाछै भी दे के आ सकै है। अच्छा। पाछै भी जाया जा है। क्यां तै जाया जा है? मेरी माँ नै प्लान कर राख्या है, बता बाजार में जावांगे। तेरी माँ नै 70 प्लान कर लिए, तेरी माँ के कोई भी कामयाब नहीं होंदे, ठीक सै ना? तो बता, मेरा कहणा मानणा है, किसका मानणा सै? बे माँ देख, थारी तो उम्र चली, इब मन्नै तो इसे के सहारै रहणा है। ले, देख ले। बाबू, मारै ना। तन्नै दिखती कोनी, तेरी बुआ वाली कोनी दिखती तन्नै? तो बाबू एक बात बता दे, मेरै मारणा है, तू तो मर रहा है, उसनै भेज दे। सुण स्याणा, वो काम हो गया, बोले भाई ये राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा। ले, देख ले, आग लगाणी देख ले। न्यू कोनी बहू बेटी। राह की बात कही है मन्नै, अर या काम हो रहा जगह जगह। या राह की बात क्या नहीं, तो बाबू नै घाल दे, चल। मेरी बात सुण ले, मेरा फैसला है अर मेरा चालेगा। सुसराड़ जाओगा दो दिन पाछै, आज तेरी बुआ की कोथळी दे के आओगा। बाबू एक काम कर ले ना, आज इनकै जा आवां, तड़कै बुआ की कोथळी दे आवां। हाँ। आ कुत्ते, सामण जा लिया है, वो दुकानदार उस सामान नै कूण में टेक देंगे, पाछै को माखी मुखी पैक करा के ले जाओगे के उनमें? ओ बाबू, आच्छा धर्म संकट में गेरया, इसकी नहीं मानूंगा तो सारी जिंदगी रोटियां बिना तरसूंगा, अर थारी नहीं मानी तो इब खड़े पैर दिक्कत बणेगी। मेरा तो पैंडा छोड़ दो, मेरा कोई कसूर है के? के बात भाई, कोनी जाणा ना तन्नै? कित्ते जा अर कित्ते मर, ले जा तेरी लुगाई नै अर लिकड़ उरै तै। बेशरम किते का, देख क्यूकर पल्लू का बंध रहा सै। कोई बात कोनी स्याणा, तोमर तै करूंगी बात, कोथळी तो आज ए जागी। मेरी बात सुण ले, चाहे किम्मे हो जिए, आज हर हाल में छोरी की कोथळी पहुंचणी चाहिए। तो और के कही है मन्नै, तेरे समझ में ना आई या बात। अर फेर जाई तन्नै आज भेजणी है, तो तै चल्या जा, तन्नै कौण नाटै सै? एक बात बताऊं स्याणी, मेरा बस की बात कोनी बसां में, ओड़ै मैं पीऊंगा बीड़ी अर वो बस आळे मन्नै रोकेंगे, ओड़ै मेरा जूत बाजेगा। तो एक दिन बीड़ी ना पीऊंगा तो के तेरा गूंद पसीजै सै? बोल बाली जावै है, कोन जांदी, अक किमे प्रसाद लेके जाओगी। ठीक सै, मैं तो किमे कोनी कहंदी। अरे ओ बेहूदी, नून कड़ै मर रहा है, जाओ तोमर गेल्यां बात कर ले एक बार जाके। ओहो, घर नै जाणा था के? घुटण्यां में दिमाग खा रहा है। ठंडा भी लिया और एक गेल्या। अरे यार, लाइट खोल दी। तो? गर्म हो रहे थे। अच्छा। फिर एक ले पैकेट, पैकेट ठा लाया बता, सांझ नै लिया और। पर यार, जाड़ चलनी चाहिए, ये चलने लाग रही है, खाई जा आराम तै। यो जाड़ां में फंस के खड़ा हो जा है, जब ठंडा होवे ना, सेकंडां के हिसाब तै नीचे जावै। है मेरी सुसरी, जाड़ चौथी हो रही है, चल डॉक्टर कै भरवा के ल्याऊंगा। डॉक्टर डुक्टर कोन जाऊं मैं, डॉक्टर डर लागै ना। बुड़के कोन भरते तेरे। न्यू कर। अब तो पार्क में चल लांगे, चल। के आंख्यां नै घूर रहे न्यू? बोल ले ना, पर मैं क्या स्वाद लेने लग रही है? स्वाद ना लेती। तेरी बुआ की कोथली खातर आई थी, भाई कोथली दे आ। ईब क्यां की कोथली माँ, दुकानां पर घेवर ए कोनी। घेवर तो भाई भीतर धर रख्या हुआ ठा के नै, के सारा ही बेच दिया उननै, वक्त की बाट देखण लाग री। टाइम घड़ी होया करे कोई कोथली सीध्या की, ईब बड़ा याद आ गया तेरे, थोड़े दिन पहले नहीं बोल सके थी। पहले क्यूकर दे आवे रे बेबे, बूढ़ा मर रहा था, उनकै आण ते ही खुली कोन थी, ईब छमाही करी सै। तो ईब टैम जा लिया। अरे एक त्योहार तो भी ऊपर का टपाया करें, अगली बार देख लेंगे। हाँ तो टप गी तीज है। टप गी तीज है। और के? तो तीजां पाछै कौन कोथली दे के आया करे? भाई, रक्षाबंधन ते कोथली चाल्या करे सै, ठीक सै। वो सिस्टम कोन रह रहा माँ ईब। अरे एक बात और, एकला यो जाम रखा था ना, वो दूसरा रहा, उन्हें कह दे, वो दिया होगा। कही थी उस ताईं, उसकी माँ का तो के नाम सै फोन आ रहा, बोले मेरी माँ नै ओड़ै बुला रखी, बाजार में सामान सुमान दिवाणा। हाँ, तो तन्नै सुनी नहीं बात, पार्क में जावांगे हम तो दोनों जने। हाँ, तो फिर वे सामान दुआ के आओगे, नून की नून कोथली भी दिया आओगे। हाँ, जाड़ थोथी हो रही मेरी, वो भरवा के ले आओगा। हाँ। तेरी जाड़ तो तू ब्याही आई न उसे दिन थोथी होई थी बेबे, म्हारे पै ना भरवाई। हाय माँ, ये बेचारी पर रोटी कोन खाई जांदी, तन्नै पता ले अपने काम में ही पड़ रही है। रोटी खाणी जरूरी है भाई, दलिया घोल के दे दिया करे, सपड़ दी पिया जागा। के बात है, डांगर डूंगर सै या? अच्छा, हाँ। डांगरां नै दलिया दिया जा करे। है क्यों? इन हाले तो दिवा ली तेरे कोथली, तेरा कोना जी करता कोथली गाथनी, तेरा चाहिए ओड्डे, ताकि कल नै बुआ का फोन आवे अर तू नू कहण न हो जा, बेबे मन्नै तो कही थी छोरे तईं, गए कोन्या। ठीक सै, तेरी खुद की नीत में खोट सै। रुक जा नै, कड़ै माँ पै जवाई ना तो दिखणे लाग रही सै, ठीक सै। उसते गई तो उसने पल्ला झटका दिया, थारे धोरै आई तो थमने पल्ला झटका दिया। तो एक काम कर, मेरी बुआ की कोथली दे के नै आणी, उसका भाई भी जीण लाग रहा, उसकी भाभी भी जीण लाग रही, दोनों धणी बीर जाओ और दे के आओ कोथली मेरी बुआ की। काली कोस्यां ब्याह राखी तेरी बुआ, अर इतनी दूर हम जांदे अच्छे लागांगे के? अर फेर रही बात तेरे बाबू की, बस में उसका बीड़ी पिया बिना रहा कोन जा, लोगां गेला जूत बाजेगा, वा कोथली बीच में अटकेगी। फिर बीच में अटकेगी ना माँ, तो मेरी बात सुन ले, आपां नै टेम कोनी, मन्नै जाणा है बाजार में, म्हारी नाल लेके जाऊं। ठीक सै भाई, एक तो बाजार खातर सिंड रहा है, एक ससुराल खातर सिंड रहा है, छोरियां नै जाण नै किसे नै टेम कोनी। हाय माँ, सब नै आप-आप की दिखण लाग रही, तो मन्नै कोन दिखै है? देख ली बस, डूब के मत जाओ। बैठ जा ना, बैठ के खा लिया आराम तै, और फिर तैयार हो लिए, बाजार में चल लांगे। मैं किते नी जांदी, मेरा तो मूड खराब कर दिया बुड्ढी नै। ये रे ओ बावली बूच, ऑफर चल रहा है, पिज्जा खा के आवांगे। पिज्जा पे भी ऑफर? बेरा नी जुतियां के लग रहा, रांड नै छिछराण ना दे बिना बात। होगी के साहब? लग रहा हूँ, बस जीभ जीभ मारनी रह रही है। मन्नै कहूँ थी, माँ का फोन दोबारा आ गया। हैं? नाटै वा, उसका मूड खराब हो गया। फिर कदे चाल पड़ांगे। एक बात बताओ ना, थारा मूड बहुत खराब हो है। यो तो चोखाई वाला काम कोन निपट्या है, बस में कोन बैठे हाँ। वो तो बस में बैठे उड़े ना, टिकट कटवा उड़े, उल्टे दबा दे रहे। फिर के बात होगी, मिल के आ जांदे, इसी भी कोई बड़ी बात कोनी। तो फिर इब चाल, फिर मिल के आ जाएंगे। मेरा तो सासू माँ तै मिलण का घणा ए जी कर रहा है। ना, ना, इब्बे घर तै चाले कोनी आपां, न्यू बेफजूला खर्चा कोनी करया करे, किराया भी लागेगा, टेम भी खराब होगा, इतना नहा धो के सो लूंगी मैं। अरे तू तो सो लेगी, मन्नै जो बात कह रखी घरक्यां ती, मैं तो मेरी ससुराड़ में जाऊंगा, बंगड़ बजा के मैं हो रहा एक है, मेरी पैर कुकर पड़ेगी, जे आड़ै घर मांडदा दिख गया तो। फिर सौ समस्या होवे, कैंसिल भी हो जाए प्रोग्राम है, अर इतना ही चाह है नी तन्नै, तो घर का रुपया ले ले, शॉपिंग कर आऊंगे आज। इन शॉपिंग शॉपिंग में किम्मे कोनी रह रहा, ठीक सै? तन्नै बना रखा मेरी जिंदगी का स्कूटर है, मैंने कहूँ टेके कर ले। तेरी माँ तै अगर जब फोन आ जा ना, तो तसल्ली करेगी, न्यू कह दे हम तो घर तै चालां हाँ, थारा प्रोग्राम बणो और चाहे ना बणो, हमें थारी छाती पै आके बैठांगे। ये रूल कोनी चाल्या करे, तेरै समझ में कोनी आंदी के? टिकड़े कोनी खाणे तन्नै मेरे धोरै? अरे टिकड़े तो तेरे धोरै खाऊंगा और पड़ोसन धोरै जाऊं के? तो फिर न्यू कर, कपड़े घणे हो रे, धो लेवे आज सारे। मेरा तो नी, माँ की बात सुन के जमा ऐन गोडे टूट गए, रेस्ट करूंगी। अच्छा रे, तेरे तो बड़े गोडे टूटे और मैं मिनतिया फ्री का है, ये तेरे लतड़े धोऊंगा मैं। बकवास नहीं कर देगा, ओटी थी तो ना सारी बात है, और करेगा तो करदा आण लग रहा आज लगे। अरे करदा तो आण लग रहा, माणस कानी देखो यार। अरे के देखूं तन्नै? मेरे कानी देख ले तू, तन्नै बेरा है किस तरह लुगाई सज धज के रहे, इतना तो मैं करती भी कोनी मेकअप है। एक बात बताऊंगा तन्नै, अब बेहूदी रांड है, इन नाखूनां में नरा म्हैसां का गोबर बड़ रहा सै। फिर के बात होगी? कपड़े धोगा जब आपे लिकड़ जाएगा। कोई ना, बात धोवांगे। अरे ये साफ होगी, वो तो धर दिए ओड़े ठिकाणा पर, फिर पहनना काम आओगी। अरे एक जोड़ी और ल्याणी पड़ेगी जूती नोक आली। कपड़ा तो दिया मार, इब जे न्यू कहूं के जीभ तो चाट देंदी, फिर वो काम रह रहा है। रहण दे, फिर धूल लाग जाएगी, कदे फिर देखांगे। और काम कर लिए इतना। वहाँ लतड़े काट के धर दिए, कौन से कौन से धोणे हैं? ठीक कदे और किसे का सांग धोया जाए। भाई, ये तो धोखा में जमाई के कान पाट लिए भाई। रांड के आएगी या तो तोप आएगी कोई। चक्कर भी है ना, मेरा साला का जाम हो गया खड़ा है जे। के बेरा इसमें पानी पूनी गेर हैं कि ना गेर दे। या चादर भी गैल धोणी पड़ेगी। के कर रहा देवर? हैं? के कर रहा है? किमे नी भाभी, मशीन लगाऊं था, लत्ते थोड़े ज्यादा मैले हो रहे ना। अच्छा, ले तो फिर मशीन तो लगाणे लग गया था। ये थोड़े कपड़े मेरे भी हैं, ये भी मैं गेर लिए हैं। हैं? नू थोड़ी काम चलेगा भाभी। क्यों, काम क्यां तै कोनी चलेगा? ना, मेरे अर चंपा के धोऊंगा मैं, इतने घणे तो मेरे पै धुए कोनी गए भाभी, और मशीन का भी जाथर कमे है। ओहो, इतना हट्टा कट्टा रहा, 6 फुट का फिजिकल फिट रहा तू, तू के काम की हार मानै था? ये तो तेरे चुटके का खेल सै। घणे नहीं हो जाएंगे? ना ना, के घणे होते इतने, ओड़ गबरू जबान नै के घणे होते, बता। एक काम कर लिए भाभी। हाँ। उसनै ना बताइए कि मन्नै तेरे भी लत्ते धोए हैं। इतना नहीं डरया करते, ठीक सै। हाँ। दाब कर रख्या ना लुगाई नै, दब कर नहीं रह्या करते। के बात, गया कोनी? ना माँ, वो मेरी सासू का मूड खराब हो गया, प्रोग्राम कैंसिल। लत्ते धो अपनी बहू के। अच्छा। हाँ। या नौबत आगी लुगाई की सुथनी धोण ती की। है बेशरम, मर जा डूब के किते। देख माँ, धोण में तो किमे बात कोनी है भाई, मर्द माणस के लुगाई धो दे है, लुगाई के मर्द माणस धो दे। तो जीवन साथी, हाँ। बस दबणा नहीं चाहिए लुगाई तै, मैं या बात कहूँ। हाँ तो दबे कुण है भाभी, मैं के दब रहा हूँ? और 6-6 फुट के फिजिकल फिट छोरे दब्या करें के, मैं तोड़े घणा गेरना पड़ेगा। हाँ, बस काम की हार नहीं माननी चाहिए देवर। माँ तो न्यूए बोलण लाग रही है, इसकी बात अब ध्यान ना देवे, लगा तू मशीन में। म्हारे तो 6 फुट के उसे दिन मर गए थे जिस दिन थामी आई थी। मर जाओ डूब के नै, मर्द माणस थारी सिनवार धोण लाग रहा। तो मर्द माणस मेरा थोड़ी सै है, जिसका मर्द माणस है ना, सुणा, मेरा तो देवर सै, अर बड्डी भाभी तो भी माँ समान होया करे। मेरे धोण में तो काली कोनी, ये बहू के धोणे के ना धोणे हैं, वो यो सोच लेगा, चाहे तू बता दे। ले देवर, ये मेरे कपड़े। इन्हें ले जा, ना तो धोवै बहू के अर ना धोवै भाभी के। और नाटूं था मैं मामा, तो के करूं? दोनों चूकर दिन तक लपड़ के नर कोनी बैठाई दी, मैं तानू ले तो काम करना पड़ेगा। यो काम सै थारा, छोरयां का काम नहीं सै। हाँ। ब्याह के ल्या रहा क्यों तमी? बकवाद ना करे, ठीक सै, मन्नै ना कही, पहले ही ले खड़ा था अपणे बन्नो के लत्ते तू आड़ै। मेरी बात सुन ले भाभी, ये हाँ। नू जीभ नै दाब के नर बोल रहा है ना, अच्छी बात कोनी। डरा धमका के नै भेज राख्या तू उसनै, कहंदा क्यों ना माँ के आगै? वा तो को डरा धमकावै थी ना, माँ इसनै सारी उल्टी पट्टी पढ़ाई है, नू बोली काम ले इस तै रखता है। मन्नै? नर्रा ए काम करने काबिल है। मैं अपणे लोग पै काम कोनी लेंदी, मैं उसनै क्यों कहूंगी इस तरह की बात है? हाँ, तो तेरा लोग पै काम ना लेंदी ना, तो यो भी तेरा देवर सै। ओए, के इसमें? आग्या सै लुक लुक के सुथनी काढण नै। आ तो भीतर तो गेर आऊं, आड़ै धरूं। बड़न दे उरै, आग लगण दे इनकै। तू लाइए मशीन नै, वीडियो रील बणा के दिखाऊंगी। जब नू सोचता हो माँ चली जागी अर फिर धोऊंगा इननै, धोण मैं भी नहीं देंदी बेटे, देखिए। यो तो अच्छा दुश्मनाई का काम होया। हाँ? बेटे। और तू लड़ाइयां में तो कहे जाया करे। लड़ाइयां में तो फिर तू तेरे तो सिर भी फोड़ देगी, तेरी ये चाली फेर है। तो के बात होगी माँ, सिर भी लड़ाइयां में फुट्या करे? लड़ाई तो थमनै देखी ए कोनी सै, लड़ाइयां में तो गंडास बाज्या करे सै, या तो न्यू ए बोल बतला हो रही थी आड़ै। कोई बात कोनी है, पाणी नै तो पुल के तळै के आणा है, फेर देखूंगी तमनै तो। देख लिए बेटी, जा फेर ए देखिए तू। हाँ। और नो, के बात है? अरे कुत्ता, इस दिन खातर जाम रख्या था के? न्यू अरमान पूरे करे थे के एक तो ब्याहूंगी अर फेर तू बहू की सुथनी धोइए, हैं? हाँ? मेरी बात सुण ले माँ। के देखूं तेरी बाट है? मेरे हिसाब तै पाछला जन्म में मन्नै सबके बिटोड़े थे पाऊंगे। जाए तो मेरा ही बिटोड़ा छीन लाग रहा है। रब कोई और दम नहीं मारा, के होता है यो? वो तो तेरे सच्चे कान मरोड़ै सै, तू तो सै ए इसा। चल जा मेरी आंख्यां आगै तै, मैं बताऊंगी इसनै। सासू घोड़्यां की, मेरे छोरे पै सुथनी धुआवैगी वा। जिद्दे आई थी के आज मेरी माँ का फोन आ रहा सै, आज मेरा न्यू आ रहा सै। आग लगाऊं इनकी तलाकणियां कै गेर गेर के मटिया तेल। ठीक है। ना बेबे, इसी कोई बात कोनी। फिर आ जा तू। तेरे तै किसने मना कर दिया? गेल्यां मेरे जीजा नै लिए आइए। कई दिन होगे गप्पे सप्पे मारयां नै। ओ गप्पे सप्पे, नीचे उतरया। ए बेबे, रुक जा एक बार, करूँ फोन। शर्म तो कोनी आंदी के तन्नै? उसनै तो सुथनी धोण लगाया ही, आप आड़ै बैठ गी ट्रैक्टर के ऊपर है। फिर तेरै के दिक्कत है भी माँ? हैं? और किसकै दिक्कत होगी? देख, तन्नै काम बण्या बणाया पाणा चाहिए, चाहे मैं करूँ, चाहे वो करो। न्यू किस तरह? न्यू के, मेरे तै कोनी बणदा इतना काम। कौण माँ इसी डाकण है के अपणे बालकां नै काम करते देख लेगी, समझ गई? बालक हो, बाहर का काम करना है, घर का काम करेंगी लुगाई। अच्छा, हम के बिगानी, हम किमे कोनी लागदी तेरी? तो बिगानी कौण कहै थमनै? मेरी सो, मेरे बेटे की बहू हो। फेर तन्नै इतना चढ़ाका क्यों लाग्या? तेरा छोरा काम करे, जा हम करां जद कोनी किमे दर्द होंदा। मन्नै को बेहूदी, जे कोई बाहर तै लुगाई आ जाए तो के देखेगी? लुगाइयां की इस्ती सी कोनी करी हमनै। सबके घरां में जाऊं हूं मैं, फेर म्हारे बरगा लखण सै नहीं सै, किसे कै नहीं सै। तन्नै तो सारी हाण मेरे में कमी दिखे, ना कमी पूरी होंदी। तेरे ऐसा दूंगी मुंह के ऊपर, टायर का मैं मुंह चाल जाएगा। हाँ, घणी बकवास करने की जरूरत कोनी, ठीक सै, बात करनी सै। जागी। बात कर दे, छोड़, तेरा काम कर ले नी। लाग रही बेमतलब है। अच्छा, मैं काम कर लूं। और के? थम के एड़ा सेहरे बनाओगी? सेहरे बनाओगी। एक बात तो है। रुक जा, गेड़ेगी के? शर्म तो कोनी आंदी होगी। शर्म सै कोनी, बेशरम सै। यो ट्रैक्टर सीख ले तू चलाणा। खेत में तो भरोटी अर पूली तू ए लिया करिए। ट्रैक्टर जरूर सीख ल्यूं, फेर भरोटी पूली ल्याण खातर नी, मेरा शौक खातर। कदे बाहर भीतर जाणा पड़ जे, घरां साधन ना हो, और ट्रैक्टर खड़्या हो तो चला ल्यूं मैं। चोखा बेटी, अच्छी बात कही। शौक पालो महंगे महंगे तम ही, बिना धंधा करे शौक नहीं पड़ेंगे। तो यो बिना ए काम करे चल जाएगा मेरे तै, सीखूंगी, चलाऊंगी, न्यू ज्यादा चलता होगा। तो चलावेगी न तो इमा भरोटी भी ल्या सकै है तू। देख बाबू, मेरा माथा खराब ना करो, ठीक सै? एक तो या कम थी के लेक्चर देण नै, दूसरा और आ गया। माथा ले रही है 24 वाला चौतरा, हैं? के ले रही है? जाओ, थारा काम कर लियो, नी मन्ने जाणा पड़ेगा, और खड़ा ना बात करण दो तम। बात करण तू आड़ा, मैं बोल दूंगी इसी भूंडी, बेशरम किते की, शर्म ए कोनी आंदी उघाड़ियां नै। बहू कै शर्म नहीं रह रही है जमा। आज बेरा पट्या तन्नै, मैं इनको मोर बना रख्या, मोर है। साला उसका नचाया नाचै सै, जड़ै भी हैंडल फेरो नी, नहीं हो ले सै। ठीक सै, चल, चाय घूंट बना ले घर। हाँ, मैं चाय की घूंट बनाऊंगी। और कौन बनावेगा? दर्द हो रहा है बेटा, करड़ा जमा। टीका लाया है, आराम तो होगा। ओ होगा बेटा। क्या हो गया रे? बताओगा रे किमे? पहलवान बना था। पहलवान बना था? हाँ। क्या बात है? डांगर घोड़ा थे उड़ै, न्यू बोल्या मैं छुटाऊंगा, और तो पाछै हटे थे, यो बीच में बड़्या जाके। यो है पाक रहा सारा गाम का अंगत है। हैं? शर्म तो कोनी आई किसे नै थोड़ी बहुत है? और भी तो देश बैठा था उड़ै। अंगत की बात कोनी थी। तो? गुलें थी। हाँ। मर जा रे घुलदी घुलदी। हाँ, तो यो तो पहरे टेक्या। ठीक है। बीच में आ जा, तेरा अंडा सा फोड़ दे रे मैं। और क्या उन्हें मरण दूं री बे, मेरे पे कोनी देखी गई, कोई भी लोहा कोनी लगे था। फिर बाबू पंगे लेणे जरूरी थे ताऊ, थारी भैंस थी के? खप्पर भरणा, अपनी भैंस घुले नहीं थी, तो बीच में क्या खातर गया उनके? अरे फिर के बात होगी, अपनी नहीं थी तो किसे की तो थी वे, और वा बहू थी गल्ला, बेचारी गल्ला बालक नै ले रही, वा के छुटावे म्हैसां नै? ताऊ, उसके तो बालक थे, जिनकी दूसरे की थी, वे भी तो छुटवा सके थे, अगले आराम तै बैठे थे। ना भाई, सारा धर्म का काम इसने ठेका ठा रख्या दुनिया का। इब देखिए बाबू, कै दिन में ठीक होगा यो पैर, हांडे जाइए। और कै दिन में क्यों ना, टेम तै पहली मर जाए, मन्नै तो कर जाए रांड, बता। इसी अशुभ क्यों बोलना आ रही है? गोली दे रखी गोजी में है, मैं गोली और दे दिया, आधा घंटा पाछे। काढ ले गोली और ले ले। इब तो सुआ ला, आधा घंटा पाछे लेनी। आधा घंटा पहले। बाबू, शर्म ए कोनी आवे जमा। अपनी अपनी भैंसां का ध्यान रख लिया करो, कोई जरूरत कोनी किसी का बीच में। अपनी तो इतनी सूधी भैंस है, जोहड़ में पी के पानी टपक टपक बाहर लिकड़ ले सै। हांडी जा लोगां के ध्याड़े भुगतता, किसे का बालक ही आणा था, किसे का फलाणा ही आणा था, इसने ऐसा सबकी सोच है। ए माँ, चुप हो जा, कोई नहीं, घणा दर्द हो रहा है। मैं थोड़ा जोहड़ पै जाऊं ना, कोई उतिया नू कोनी कह, फलाणे की बहू आ रही है, ले भैंसां का डला मार के काढ दूं। और चाहे दिन छिप जाओ, कोई सारा को लगावे। अरे तू कह दिया करे, तू कहंदी तो कोनी। उसने कही थी तेरे ते। ठीक है। तेरा काग पट्या पहले, ठीक सै? ले जा गिलास ठा के नै उरे तै। ए, कर्मां की होवे चोट, मेरे कर्म में लिख रखी थी लागणी। तो टोटा की खान सै घर में, फायदा करया करे सै। इब कितने लागे होंगे इसका? एक काम कर ले, सर पर टाटा ना करे, जा दूध माल दी गेर ल्या, म्हैस नै टक्कर मारी आ, पक्का गोला पे पड़्या हूँ, कड़ में दिक्कत हो रही है करड़ी। फिर आड़ा आके पड़ गया, डॉक्टर कै क्यों ना गया? जाके चेक करवाया, कदे ना कैंसर बन जाया। देख ले बोई, बड़ी गंदी बीमारी का नाम लेवे है, कह्या वो काम नहीं करती, मेरा दर्द हो रहा है। हो रहा तेरा दर्द है। कीड़े चल लेंगे इसमें, चमासे की टेम सै और नू रे डट जा बेहूदी, मेरा पै उठ्या कोनी जांदा, कड़ में करड़ा दर्द हो रहा सै। हाँ, हो रहा कड़ में दर्द। तड़कै और किसे की भैंस की सेवा करे ये जाके। अरे तू चाल जा लिया किमे, वो कांच कड़ा मर गई, मन्ने डॉक्टर कै ले चाल, बुला ले। खाली हाथ आओ चाली, तसला कड़ै है? ले, मैंने तो न्यू सोच्या ला लेके चाल रही होगी, चकवा ल्याऊंगी। अच्छा, तू यो तसला ठाण खातर आड़ै आई है घेर में? मानती आनी रुक्का मार के आई थी, अक मैं घेर में जाऊं, आवे जब तसला ले आइए। ए बेबे, मैंने तो सुण्या ए कोनी, ऊपर तो वो बुड्ढा चोट खा के आ गया, मेरे तो याद ए कोनी रही। बुड्ढा चोट चाट खा के आ गया? के बात, पैड़ियां में तै पड़ पड़ा गया के? क्यां की पैड़ी? हैं? किसी की भैंस ने छुटवावा था, टक्कर मारी, घणी ए चोट लाग रही है, पैर कट रहा है, कड़ मा लाग रही है। डॉक्टर तै सुमित ले आया था, इब घरां छोड़ के गया है, बता। किसी और की भैंस ने छुटवाओ था। हाँ। और बीच में आ बड़ गया यो। क्यों बुढ़ापे में यो बुरे काम करता हांडै है कि कुल्ली काली उतर गई तो यो पूरी जिंदगी खेणा पड़ जाएगा। इस बात ने समझे तो कोनी, के जरूरत थी, बतेरा समझाया, कोनी मानदा। तो अपनी भैंस कड़े सै, मैं तो बाट देखूं थी, मखा आऊंगी, बांधूंगी उनने। अच्छा, अपनी भैंस आई कोनी के? मने कोनी आवे, मन्ने लागे जाके ल्याणी पड़ेगी उनने। हाँ, तो अपनी तो जोहड़ में बाड़ दी होगी उन्ने, और बाहर आलियां ने रुखाली करता हांडै, बता। मेरी बात सुन, मैं तीन चार दिन खातर कितने बाहर भीतर जाया हूँ। ले, कित जाओगा? अरे यार, यो घर कौन संभालेगा? घर ना काके चुका, सुसरे नाड़े नहीं पड़े यो। चुगे है, तेरा बाप का तो चोट लाग रही है, तू घर तै बाहर जाओगा इब? बब्बू को चोट लगी। और के? हाँ, दूसरे के पचेड़े में पड़े सै। ठीक सै, औरां की खोलां ने छुटवांता हांडै है, उन खोलां ने वो रगड़ दिया बीच में। अरे मेरी बात सुन, अपनी भैंस कोनी आई, जाके वे लिया। अरे भैंस मूस तो लियाऊंगा मैं, लेकिन शाम वाली ट्रेन तै जावां हाँ। अरे के लेण जावे तू? घूमण फिरण। यार पांच सात जणे हाँ, आनी दीवानी हाँ, हांड आवांगे जड़ै जी करेगा। हंडवाऊं तने। दारू दूरू मेरे बिना जाओगा कड़ै तू? दारू दूरू पीने का जी कर रहा होगा इसका। हाँ। किसी के करे, चार पांच जणे जा उड़ै ये पैग सैग मारा करे हैं? मने बेरा छोरे की पार्टी की ढाल क्यों है, चलाओ ना। अच्छा, तो मने गोली दे के जावा था? हाँ, हाँ। तू कड़ै गोली खाओ थी। ना खुआ देनी। मेरी बात सुन ले, भैंस लिया पहले जाके ने। ल्याऊं तो फिर, मेरी तो साली जिंदगी कोनी बची। जिंदगी क्या तो कोनी बची, तू ब्याहण का था, ऐसी सुथरी बहू आगी, हैं? नू रखा कर काबू में इसने, ठीक सै? ए बेबे, माँ की फंटी हम जानते हो, माँ का हो ले है, तेरे कानी आनते हो, तेरा हो ले सै, इन्हें जाने ना दिया कर माँ कानी। छोड़ बेबे, इसने तो आपे काबू कर लूंगी मैं। इब न्यू बता, ये थेपड़ी हाथां में ले चालां के दो दो चार चार? ओहो, बड़ी बोझड़ा, जब माणस मरया करे, जब ठा के चाल्या करां हाथां में तो गोसे गास्या ने। के बात ही, बूढ़न टपकाओगी के? तेरा मिति इस प्लॉट पे बैठना पड़ेगा, डट जाए सोण को सोण काढण ने तो, ठीक सै? अच्छा, या बात है। फिर इसे में ले चालां, इसमें तो कुछ कोनी होंदा होगा। आ डट जा, घरां जाके ना तसला लिया जा, इतना महीना पलटू हूँ। और कबर के ले जानी पड़ेगी, ए ले। मेरी तो न्यू दौड़ लागी रहेगी। आहो, फिर दौड़ लाणती है तू। मरे, मैं दौड़ लाऊंगी तो मेरे तो सांस नहीं चढ़ लेंगे, अध में रह लूंगी मैं तो। ओ! अरे मार के डरे। मरता कोनी, आराम होवेगा। अरे बेहुदी जमा तेरे तो रे मेरे। बाबू, जो का टीका लगवाए पाछा गांठ सी नहीं बन ओह। न्यू दिक्कत हो रही है मने, शायद दिक्कत मांस मूस पाट गया, मारो। ओह। करया करे। हाँ, और छोरो ने माने तले पड़े रहो। अच्छा। बेहुदा। मार के डरे जमा। मारने की किसने? ठीक है। अब आराम करा छोरा। बे माँ, एक आसा तो खड्डा हो रहा है, एक आसा मांस नू ऊपर नू उठा रहा है। के मेरा भाई? इतना दर्द हो रहा है। मर गया जमा। ले। बाबू, किम्मे कोनी मरदा तू, इब ठीक हो जाएगा। जे मांस उरे के उरे रह गया ना, तेरा रसोली बन जाएगी। भाई, इसका चैन हो गया, जिद बात आवे है ना, कर रहा होता कुत्ते की तरह यो पड़ा पड़ा। माँ, एक काम और कर, एक और कर। अरे, ना दब्बा मन्ने, ना मारो। अरे, बेहुदी ना मारो। मरता कोनी। ठीक है। ओह, बाबू, ओह, एंटीबायोटिक दवाई लगवाई दूंगा, बुला के डॉक्टर। जमा ए कोन छुटाऊं। शाबाश जवान। हैं? बाबू, इतना तौला उकसणा कोनी, सीधा लेटा रहो नू, जिदे आराम करेगा, यो करक लागेंगे नहीं तो। अरे दुश्मन, पां दुखा दिया, डट जा मड़ा। ओहो। तोड़ दी रे छाती और तामी खड़े होके बिक जवाड़े थे। दोनों माँ बेटा माणस खाणियो। इन्हें जान के मारी सै। तोड़ोगे मन्ने किते ना किते। डट जे। बाबू, मुद्दा बैठ जे। ओहो, ओहो। माँ, किम्मे आराम कोनी आया, मन्ने तो इसा ढंग दिखा तो सपना आ रहा था ना, बाबू मरया ए दिखा था, यह बीमारी पाओगी। बाबू मुद्दा लेट जे, देख मैं तने सीधा नहीं बैठने दूंगा। स्याणा, एक बार और। ना, ना, मन, मार के डरे बे। हाँ, न्यू। बाबू, मैं एक बार नू नू चेक कर लूँ, एक सार होगी के। अरे, मैं नू टेटुआ मोस दूंगी, ले। ओ बाबू, जितना तू कराण लग रहा है ना, इतना तो लुगाई बालक जाम देणी भी कोनी करान दी। आ कुत्ते, इतने दर्द में तो मैं बड़के जाम दूं रे। ओ बाबू, तो बद्दी बात करा, साला छोड़ दिया। म्हारा मामा मर जाइए, हम तो तेरा हाथ भी नहीं लगावां। गधे की आंख में घी घाल्या, मर गया रे। हम मर गया जी। अरे पां फेर दुखा दिया रे। देखी मन की बोरी ले रहा सही, देगा के करेगा? ओ। बे माँ, दर्द ना उठता। मेरी बात सुन दे, नुए हवा बाजी खंडाओ है, अगर लड़ाई माचा कर दी, मार्शल आर्ट टाइम पर मैं गंडासे खा रहा था, मेरा नू खून बहो था। बाबू, तेरे नहीं लगा मच्छर जितना खून भी। नू फरसा गल्ला काटा करदा। ठीक है, हाँ। सुभाष चंद्र बोस की लड़ाई में मन्ने घरां बुलाण आए थे। तन्ने? हाँ। ये तो तो लको के रखना पड़ेगा, दिखा मन्ने तो। बाबू सपना में गया होगा तू, अर इब जे हटके न्योता आएगा तो नशे कर दिया सारा सौदा का, तू टक जा उरे। के बेरा कितना देश ने कटवा के आवेगा यो। बे माँ, मेरी बात सुन। हाँ। या इस तरह इलाज दो तीन बार करना पड़ा दिन में को। भाई, कोई दिक्कत कोनी, माँ भी उरे सै अर बेटा भी उरे सै, और जिसका इलाज करना है वो भी आड़े पड़िया सै। क्योंकि जोड़ा तो बांधना पड़ जियो बाबू। हाँ। मन्ने उस पर जैमिनी मैं कस दूंगी। जैमिनी बूझा था, यो इलाज बताओ, तीनों लिए एक नंबर का काम है। अरे भाई, और भी बूझ ले। अरे के, किस जामण पर पूछ लिया तने? जामण बेहुदा। एक नंबर का इलाज बता, कती डॉक्टर ने भी कोनी बेरा। तामी बिक जाओ बस, मेरी आंख्यां आगे तै बिक जा, जा, बेहूदी रांड, तू मेरी आंख्यां आगे तै बिक जा। हाँ। भर्ती कर दिया होगा। ओहो। जितना बात मार दिया रे। हाँ, मार दिया रे। ओह। ना इतना तो उकसा कोन था। ले, दूध में थोड़ी और देर घी गेर के ले आऊं सूं। गेर ला रांड। कड़ जा रहा था लड्डन लेके ना, एक जोटा हो गया, बाट देखण लाग रही हूँ। फिर लड्डा थारे घर क्यां ने दिया था। हाँ तो चल। बुलेट दे दे रे। घर क्यां ने दिया तो चल, घरां छोड़ तू। घरां छोड़्या? बैग बुग तैयार करके जमा बारणा में बैठी है। अरे चाय पाणी तो पी लेने दे भीतर बड़ की। मैं तेरा इंतजाम घी बूरे का करण लाग रही हूँ, चाय पाणी पे जात दे रहा है। चाल ने मेरे गेल्या, 70 ढाल के पकवान खवाऊंगी उड़े। अरे यार देखिए, बटेऊ चप्पलां में जांदा सुथरा लागेगा। हाँ तो पुराना हो लिया, कोई कोन देखा तो नहीं आया बटेऊ वाला। दो चार बो होया करे बटेऊ, नया नया ससुराल जाओ जो टिंच मिंच होकर चला जा। बटेऊ तो बटेऊ ही रहेगा, चाहे कितना ही बुढ़ा हो जियो। या ही बात है ना। हाँ। तो एक काम कर, तेरे नसीब में कोना घी बूरा, म्हारे गाम का अड्डा पर छोड़ कर ना उल्टा आ जाइए। चल। और मेहनतिया लगा रखे होंगे मैं। मेहनती वाली कौन सी बात है? क्यों? हैं? लोग सै मेरा, और मैं जाऊंगी किते, आऊंगी तो तेरा फर्ज बना है ल्याण का, ले जाण का। हाँ, तो अड्डा पर छोड़ आऊंगा गांव वाला पे, और आज ही और अड्डा पर ले आऊंगा। ये तो नुका था, तेरे घर के दे रखा है, मेरे खातर दे रखा होगा। तेरे खातर दे रखा है ना, तो ला चाबी, ले जा। मजबूरी का गलत फायदा ना ठावे, ठीक सै, चलानी तो तन्ने ही पड़ेगी, बैठ के मैं चलूंगी। देख, गाम तै बाहर लिकड़ूंगा ना, तो टिंच मिंच होके जाऊंगा, नहीं तो ना, उरे तै बस पकड़ हांसी की और हांसी तै पकड़ काम की। अच्छा, तो कोनी जाओ तू? नहीं। कोन छोड़ के आओ घर ती? ना, नू कोन जाऊं मैं, बता दी मन्ने तो, मेरे वाली बात है। तो कोई बात कोनी, तेरा अड्डे ती का भी शान मन्ने कोनी चाहिए, पाए चली जाऊंगी, 11 नंबर वाली बस बनी रहो मन्ने। पर एक बात बता के जाऊं तन्ने, आऊंगी ना जब या सीख के ना आऊंगी, फिर या चाबी जरूर मैं अपने धोरै रखूंगी। फिर नू करिए, गाड़ी सीख के आइए, गाड़ी जाइए। देखिए ना। ओहो। ओह। ए बेटी चंपा। हाँ। नू कहूं था बेटी, एक गिलास पाणी का दिए। के बात है? खुद का तो नाश करवा के पड़ गया। इतना साबत दिन कदे चाह देओ, कदे पाणी देओ, नौकर लाग रही हूँ मैं। ओहो। बेटी, मेरी कड़ में करड़ा दर्द हो रहा है। जद कोनी दर्द होया तेरा कड़ में, बात के बीच में पड़्या तू। अरे बेटी, पां में ये मसा खरोंड सा आण लग गया, माखी बैठे हैं बेटी। बकवास करण की मेरे के लिए जरूरत कोनी। पड़्या रे एक पासे, ठीक सै। बेटी, मेरा गला सूख गया जमा, वा तेरी माँ भी कोनी, बेरा नी कड़े सत्संग में जा रही है। फिर आ जाएगी वा, आए पाछे ले लिए। बेटी, वा तो के बेरा कितनी बार में आवैगी, अर जब तू एक गिलास पकड़ा देगी, तो तेरे के जोर पड़ेगा? तेरा तो छापा हो रहा है, ल्या के देऊं सूं। अरे एक काम और कर ले, इसका तले नी एक कोरा घड़ा और धरवा ले, जी करे जद गिलास भर के पी ले, किसे ने दुखी तो कोनी करेगा। ठीक है बेटी, और एक काम और करिए बेटी। के? इब तो लगे हाथ है ना, एक कप चा का और बना दिए और माड़ी पत्ती तेज कर लिए। ओहो, बटेवां की शौक तो देखो, चा ते के सरेगा, कॉफी बना दियो, हैं? मैं तो न्यू सोचूं थी, ले चल पानी प्या दूंगी, वो भी कोनी ल्या के देऊं इब। ना बेटी। ठीक सै, तेरे लक्षण उसा ही ठीक है तू। कॉफी की कोन कहंदा बेटी, मैं चा की कहूं। तने तो वो एक काम कर दिया, आंगली पकड़ के पोचा पकड़ लिया। ए बेटी, तू जा, तेरा काम कर ले, मन्ने कोन चंदा किम्मे भी। ल्याऊं सूं, ये सब दिन गाल काटेगा मन ही मन में, रोगी तेरी आत्मा। एक बात तो है भाई, यहाँ डपा नहीं टूटने चाहिए, चाहे सुसरा का ताप चढ़ जाओ लगातार 10 दिन। आ गया के? बैठा ना, एक काम कर दे, तेल गरम धर गया यो, और सारा काम तैयार कर राख्या है। मेरे ते इतनी देर खड़्या कोनी रह जागा, बस पकौड़े तार दे, ठंडा मौसम हो रहा आज। डट जा, इब तार दूंगा तेरी जलेबी ही मैं। क्या खातर है? तने बेरा नहीं, तेरे बिना मेरे ते काम कोनी बनता, कर दे वो खड़्या हो। क्यों अरे? के बोलण लाग रही है? माँ कने तरवा लिया, बहुत बढ़िया पकोड़े तारे है। मने कोनी स्वाद लागदे माँ के हाथ के, बेरा है, बेसुरी है, आधे उसमें पोलेगी, आधे नहीं। तू बना दे, बना दे, चल। के मतलब है तेरा? मतलब क्या हुआ था माँ? इन्हें हाथां तै नसवार सूंघे तू, ये हाथ उन पकौड़ा मारेगी, कौन खाओगा उनने? खा खा ले फिर मेरी तलाकण जिद्दे तरवाइए गरमा गरम, आ जा। फिर तारे गयो, खड़ा ले नी। न्यू के देखा बेटा, शर्मावे ना। आज, आज तू कर ले। मेरे तो कोनी बनदा, इतनी देर खड़ा कौन होगा उड़े? तने बेरा मेरा पैर दुखण लाग जे। मेरे स्टील के गोड्डे हैं। तू फिर भी ताकतवर है, आदमी है तू। पे तेरी ताकत कड़ गई, रांड तने सारा सौदा कूण में ला रख्या, तेरी ताकत है। मेरे ले, लुगाई आदमी के बराबर होवे। अरे फिर बराबर हो, रसोई तो थारी आई होगी। देख, इब तू नहीं माने, देख, चामड़ा ना घणा, नहीं तो सारा काम करया करता। आगा आगा काम करया करता ना, जिद या बुआ बना ली, और आंधी टकड़िया बदेर ना, या पे सीधी हो जाए रे। तो माँ घर पाड़न के काम ना करे। अरे कुत्ता, मैं घर पाड़ू हूँ, ओ यार फिर रांड का गुलाम है। या बुड्ढी तो नहीं, ये भौंकेगी। तू आजा, आजा, आजा। ये सुसरी जमा। मैंने क्यों घणे हाथ ना ठा, मेरी माँ तै फोन करूंगी, बुला लूंगी। बुला ले तेरी माँ ने, म्हारा तो ऐसा धाकड़ कड़ुआ कुणबा है, जब मड़ा नू खोप हाथ धर दे नी, उसका हाथ कटवा दिया कर दे हमें, और तू मेरी बांह नू नू खच ला रही। फिर काम तो करना पड़ेगा। काम करना पड़ेगा रे तेरा, अरे बरसोदी भाई कौन करवान दे इतना काम तो, जितना तू अपना लोग पे करवान ला रही, बेहूदी रांड, तने शर्म आनी चाहिए। अरे रसोई, गोबर, कूड़ा, तेरे लतड़े, सलवार भी धुआ दी, और के कसर छोड़ देगी? फिर के बात होगी, तू करे कोनी कोई भी काम है? अरे काम तो कर लूंगा यार, एक बात बता, मैं तेरा कहना मानू हूं ना, तो इसका मतलब यो तो कोनी अक तू सारा काम का लठ मेरे देगी। ठीक सै, तो आधा काम तू कर ले कर, आधा मैं कर लूंगी, इतना तो कर लेगा। ये मेरी बात सुन ले, घर का तो काम संभालेगी तू और बाहर का संभालूंगा मैं। मैं दहेज आला स्कूटर बन के नहीं रहूंगा इबे। तो इसका मतलब सारा काम छोड़ेगा तू? तेरा हड्ड पाट लिया सै, आगे लो ले। देख स्याणा, गलती होगी मेरे ते, आगे ते मिल बांट के काम कर लिया करांगे, ठीक सै? हाँ, न्यू बोल लो यार। अरे कोई मेरे ते भी प्यार ते बोल लिया कर, सारा तो काम कर ले, काम कर ले। ना, इब मैं पकौड़े बना के ले आऊं, बैठ जा, खा लिए। जे बेटा पहले मरोड़ी लगा दे रे, तो ये पहले सेंटर में आ जाए रे। माँ, सारे काम टेम पे होया करे हैं। वो टेम आज का ही लिख रखे। हाँ, तो तेरे खातर पकौड़े दरवाजे में आ जाएंगे, चल। चलो। लिया, मैं तरवा ही दूँ।